ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्ये नमो नमः शिवाय। ओम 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 श्री गुरुभ्यो नमः। मगलचर्ल वेणुगोपाल दत्तात्रेय नमः। ओम राम दत्तात्रेय नमः। ओम नमो वेंकटेशाय। ओम नमो वेंकटेशाय। ओम नमो वेंकटेशाय। श्री वेंकटेश स्तोत्र। कौशिक श्रीनिवासार्यतनयं विनयोज्वलं वात्सल्यादिगुणावासं वन्दे वरददेशिकम्। कौशिक श्रीनिवासार्य तनयं विनयोज्वलं वात्सल्यादिगुणावासं वन्दे वरददेशिकं। पद्मस्तां युवतीं पराद्य वृषभाद्रीशायतोरस्थली मध्यावासमहोत्सवां क्षणसकृसकृद्विश्लेषवाक्यासभां मूर्तिभाव उपागतामिव कृपां मुग्धाकिलाङ्गां श्रियं नित्यानन्दविधायिनीं निजपदे न्यस्तात्मनां संश्रये। श्रीमच्चेशमहीधरेशचरणौ प्राप्यौ च यौ प्रापकौ अस्मद्देशिकपुङ्गवैकरुणया सन्दर्शितैतौ तावकौ। प्रोक्तौ वाद्ययुगेन भूरिगुणगावार्यैश्च पूर्वैर्मुहुः श्रेयोभिश्चटवैरिमुख्यमुनिविस्तौ संश्रितौ संश्रये। यश्चैकं यश्चैकं गुणमादृता कवयितुं नित्या प्रवृत्ता गिरः तस्या भूमितया स्ववाङ्मनस मां मनसयोर्वैक्लव्यमासेदिरे। तत्तादृक् बहु सद्गुणं कवयितुं मोहादृशात् पुरुषादीश्वरं काङ्क्षे कार्यविवेचनं न हि भवेन्मूढाशयानां नृणाम्। यत्पादायोषितं निजसकृत्स्पर्शेन काञ्चिच्छिला किल्चिलामङ्गार डिम्बतामनुपमौ शान्तं कमप्यञ्चितौ यत्पादूरखिलां शशासश्च महीमहीमाश्चर्यसीमोस्तरीम् अद्राक्षं हरिवञ्जनाचलतटे हरि अञ्जनाचलतटे निर्निद्रप्रद्मेक्षणं पद्मेक्षणम्। अत्रस्यन्मणिराजराजिविलसन्मञ्जीर निर्यन्महः सोमप्रास्त समस्त विश्रुत तममन्त तमस्य तमस्यमन् तंस तमस्य मन्दिराभ्यन्तरम् मन्दिराभ्यन्तरं वाद्योजाम्बुजसुन्दरं चरणयोर्द्वन्द्वं वृषाद्वेषितुः चतुर्भ्यामनुभूय सर्वसुलभं प्राप्स्यामि मोदं कदा। तत्कृत्य समकाललब्धत लब्धतनुभिर्गोपीभिरत्यादरात् विन्यस्तौ वदने कुचे च नितरां रोमाञ्चरोहाञ्चिते पद्माभूकरपल्लवै सचर्कितं संवाह्यमानौ मृदु मान्यौ वेङ्कटभूधरेशचरणौ मार्गे दृशोस्तां मम प्रातः प्रातः पुल्लपयोरुहान्तरदलस्निग्धारुणान्तस्थलौ निष्पीताजिलनीरनीरजिलसन्नीलाम्बुदाभौ बहिः
राकाशीतमरीचि सन्निभनको नखज्योतिर्वितानाञ्चितौ पादौ पन्नगपुङ्गवाचलपते मध्ये मनस्तां मम मन्दारप्रसवाभिरामशिरसां बृन्दारकश्रेयसां बृन्दैरिन्दुकलाभृता च विधिना मञ्जौ धृतानन्दधू बन्धाच्छेदविदायिनौ विनमतां छन्दस्यताभिष्टुतौ वन्दे शेषमहीधरेशचरणौ वन्दारुचिन्तामणि किञ्चामूलकृतासनेन मुनिना तत्त्वार्थसन्दर्शिना कारुण्येन जगद्वितं कथयता स्वानुष्ठितिख्यापनात् निश्चित्ये च शरणं यदेव परमं प्राप्यं च सर्वात्मनां तत्पादाब्जयुगं भजामि वृषभक्षोणीधरादीशितुः नन्दिष्यामि कदाहमेत्य महता घर्मेण तप्तो यथा मन्दोदङ्कितमारुतं मरुतले मत्यो महान्तं ह्रदं सन्तप्तो भवतापदावशिकिना सर्वार्थिसंशामकं पादद्वन्द्वमहीशभूधरपते निर्द्वन्द्वगृन्मन्दिरम् यौ वृन्दावनभूतले व्यहरतां दैतेयवृन्दावृते कुप्यत्कालीयविस्तृतोच्छ्रितपणारङ्गेषु चानृत्यतां किञ्चानः समुदास्ततां किसलयप्रस्पर्धिनावासुरं तन्वातां मम वेङ्कटेशचरणो तावं घसां संहृतिं शेषित्वा प्रमुखान् निपीयतु गुणान् नित्या हरे सूरयो वैकुण्ठे ततयेत्य वेङ्कटगिरिं सौलभ्यमुख्यानिह नित्योदङ्कितसन्निधेर्निरुपमान् निर्विश्य तस्याद्भुतान् निर्गन्तुं प्रभवन्ति हन्त न ततो वैकुण्ठकुण्ठाकुण्ठराधराः सम्फुल्लाद्भुतपुष्पभारवेनमच्छाकाशतानां सदा सौरभ्यानुभवाभियन्मधुलिहां सङ्घैर्भृते भूरुहाम् उज्जद्रश्मिभिरुज्ज्वलैर्मणिगणैरुत्तुङ्गशृङ्गैर्वृषा शोणीभत्तरि वर्ततेऽखिल जगत्क्षेमाय लक्ष्मीसकः नानादिङ्मुखवासिनो नरगणानभ्यागतानादरात् प्रच्युद्यातम् इवान्तिकस्फुटतरप्रेक्ष्य प्रसन्नाननः सानुक्रोशमनासडिम्बमहिलान् सम्प्राप्त सर्वेप्सितान् कुर्वन्नञ्जनभूधरे कुवलयस्यामो हरिर्भासते आपादादनवद्यमा च शिरसत्सौन्दर्यसीमास्पदम् हस्तोदङ्कितशङ्खचक्रमुरसा बिभ्राणमम्बोधिजां माल्यैरुल्लसितं मनोज्ञमुकुटिमुख्यैश्च भूषाशतैः मध्ये तारणवञ्जनाचलतटे भान्तं हरिं भावये मञ्जीरञ्जितपादमद्भुतकटे विभ्राजिपीताम्बरं पद्मालङ्कृतनाभिमङ्गमहसा पाधोदरभ्रान्तिदम् पाशालङ्कृतिशङ्खचक्रविलसत्पाणिं परं पूरुषं वन्दे मन्दकसं विचित्रमकुटीदुष्टं वृषादीश्वरम्
नानाभासुररत्नमौक्तिकवरश्रेणीलसोत्तोरण स्वर्णस्तम्भयुगान्तरालकवृषप्रद्योतमानाननम् आनासद्रुतिलोलनीलविलसन्निग्धान्तरक्ते क्षणम् नादं प्रेक्षितुमञ्जनाचलतटे नालं सहस्रं दृशां चक्राब्जे करयुग्मकेन सततं बिभ्रत्करेण स्पृशन् सव्येनोरुमत्पीतरेण चरणौ सन्दर्शयन् भूषणै सद्रत्नै सकलादिशो वितिममिरान् कुर्वन् वृषाद्रौ हरिः शुद्धस्वान्तनिषेविते विजयते शुद्धान्तबाहन्तरः सुस्निग्धाधरपल्लवं मृदुहसं मीनोल्लसल्लोचनं गण्डप्रस्फुरदं सुकुण्डलयुगं विभ्राजिशुभ्रून्नसं पालोद्बालिपराज्यरत्नतिलकं वक्त्रं प्रलम्बालकं भव्यं वेङ्कटनायकस्य पिबतां भाग्यं न वाचां पदं तत्पादम्बुज सत्स्पृहं मम मनः कुर्यास्त्वदन्यस्पृहां दूरं तोलय दुःखजालजननीं त्वत्पादवाञ्छाद्विषं किञ्चत्त्वत्परतन्त्रभूसुरकृपापात्रं क्रिया मां सदा सत्पादीश्वरभूधरेन्द्र भगवन् सर्वार्धसन्दायक नागाश्रं श्रुतिचोदितां कृतिमहं किञ्चिन्न चावेदिशं जीवेशौ भवभञ्जनी न च भवत्पादाब्जभक्तिर्मम श्रीमत्त्वत्करुणैव देशिकवरोपज्ञं प्रवृत्ता मयि तत्प्राप्तौ शरणं वृषा जलपते भूवं ततस्त्वद्वरः तद्वरः श्रीमत्कौशिकवंशवारिधिविधो श्रीवेङ्कटेशाख्यया विख्यातस्य गुरोर्विशुद्धमनसो विद्यानिधे सूनुना भक्त्यैतां वरदाविधेन वनितां श्रीवेङ्कटेशस्तुतिं भव्यां ह्यस्तु पठेदमुष्य वितरे श्रेयः परं श्रीशकः इति श्रीवेङ्कटेशस्तोत्रं सम्पूर्णं। लोकाः समस्ता सुखिनो भवन्तु, लोकाः समस्ता सुखिनो भवन्तु, लोकाः समस्ता सुखिनो भवन्तु। ओम शांति शांति शांति। स्वस्ति।